आए हो कौन हको हो? ओकर नाम हकै सोना। अच्छा लड़किया के नाम हकै सोना, सेल कर ले तर पे जादू टोना। हम ना बतेबो यंत के बात, अगर हम बता दबो तो तुरंत बरसावो लगबी हमर पर जूता चप्पल आर लात। अगर ना बतेबी तू तो आज खाल ना मिलतो तोरा भात। जो जो यहाँ से जो, हमर दिमागवा मत चाट। ठीक हो तू चल जियोली, लेकिन ई बताओ कि तू शादी करबी कि ना करबी? हम ना करबो सदिया तो हम ना करबो। हम तोरा करो पड़तो और ना करबी तो घर से निकल जो। ठीक ता, तोर घर तोरे मुबारक, हम घर छोड़ के जा लगल हियो। हाँ मी शादी करा के रहबो तो करा के रहबो। हम तोर कहला पर माफी तो मांग लेलियो, लेकिन हम ई शादी कभी ना करबो। कितना सुंदर दिखा ही है, हमार जैसा तो को देखा होत ना होते। आए हो एक झड़वा लगा देन हो, हमरा जरूरत न खो लागल। 1 2 3 4 नदिया के पारे पार, हाय रे मोर सजनी कर गाँव, केर देले दीवाना रे कर कहीं पागल ना केर देले। कहे तो मामा सोसिया के जाने अंदरे हथिन। कने है मामा, कने है के है की गे बड़की? कने है मामा हिया या कने है? बैठ ने बड़की बैठ। का बात है बड़की? बात ये है ने कि हमारे फुफू के बेटी है, एक फुफू के बेटी है से फुफू के थे देख दिल लड़का। ये गाँव को ठीक लागबे ना करते, तोहरे बेटा ठीक लागो है। एक रिश्ता लेके आले का सदिया करबा? करबै, इन्हीं साल करबै। लड़कियां बहुत अच्छा है, देखबा तीन तो पसंद आ जाता। फोटिया लेके आले लड़किया फोटिया देखबा? दखा तो बेटी दखा न फोटैया, कसन दखा है तनी दखबे हमहू। इस साल की दैया रे दैया रामा, नजर ना लगे बाबा, बड़ी सुंदर दखा है बा, बड़ी सुंदर हो गे, बड़ी सुंदर हो। सुंदर है बने बड़ी सुंदर है। देखो यो ने आवेल दिन है संझिया के बाबू के, तब पूछ के हम ओकरा बताओ हियो का कहो हो। अच्छा जाए हम घर कसन का था फिर बतेहा हिल। जो बड़की जो। दीदी का बात होला ना बतेला हमरा? गे तो देवरा खातिर लड़की देख दलियो हा। ओ बप्पा गुड़ो भेग शादी सेट होवे थे? ये फोटो दिए ले दादी की। ओ ये तो बड़ी अच्छा बात है, हमरा तो नाचेल फिर से मौका मिल गले। ठीक जाइयो। हाँ ठीक था, लेकिन लड़किया के फोटैया कसन है से हमहू जाग देखबे। रुक अगे मामा तनी सुनिन गे का कोई गे? अगे मामा दखान फोटैया हमरो गे कसन है लड़किया के फोटैया, का करबी तू फोटैया देख के गे? हाँ हम ना देखबे, कसन है हमर छोटकी भौजी से, जसन भी है सुंदर है, तोर तरे बंदर नख है। हम तोरा बदना नजर आए थियो गे, हमारा इतना सुना सकल है हैं तोरा कोना जस लागो ये बंदर, तू ही रागे बुढ़िया। अब जाइए बाबू के फोटैया देखेबै। का हलो हो बड़ी गोसाल ही, सब तरी मिलल ही। आए हो फोटैया हमरा ना देखेली हो। कौन फोटो? कौन फोटो? जो लड़किया सेट हुए था से फोटो। लड़की कौन कहल को तोरा? हमरा दीदी कहलथिन, दीदी आल हलथिन घरे। कहाँ को लड़की सेट हो रहा है ना? तो आए हो तू ना जानो ही मामा तोर लड़की सेट कर ले हो। लड़की सेट कर दिले है? हाँ हो। से हमार कोई लड़की उड़की ना सेट कर दा, से हम पहले से ही लड़की सेट कर ले लियो है। आए हो कौन है को? ओकर नाम है कै सोना। अच्छा लड़की का नाम है सोना, सेल कर ले तर पे जादू टोना। भाग भोजी काल मजाक करो ही से कोहो तरह रोका then हो, से ममा के कोहो तरह मना देने। ठीक हो देखो यो ममा से बात करके तोर खातिर मानथुन तभे ने। ठीक हो हम जाइयो। ठीक ता अब भोजी जाता है और मम्मा से हमरिन के साथी के बात करता है। हमर भोजिन खाली सपरेल जानोथिन खाली लहके ली। हम देखी तो सपरबो भी करो ही और कामो भी करो ही। चूल्हवन गला मटिया टूट से एखनी के दिए के काबू नख है कि एकटी दे दिए से। मिले ले हगल गढ़ा आना आना रे, मिले ले हगल गढ़ा आना। जाइए यहाँ बैठ रहे। अब हम यहाँ आराम से गलिए बैठ। अब यहाँ बैठ के हम करबे अपन बाबू के वेट। 3 तो बज गए है, फिर कहल कर दिल हम बाबू लेट। जाइए फोन लगा के पूछबे कहल करल के लेट। हेलो कहाँ है बाबू? हगल गढ़ा एबू कि ना एबू? तू पहुँच गेली हगल गढ़ा? हाँ हम पहुँच गेलियो हगल गढ़ा, यहाँ बैठा लियो होके चौड़ा। जल्दी आ बाबू, बड़ी लगे लगल हो रोदा। हम ही लेट कर दिलियो ने सोना। हाँ बाबू। ता लेट होबे न करता, सवेरे सवेरे उठलियो, नहेलियो, धोलियो, खेलियो, पहनलियो, सपरलियो। तनी देरी यार रुक, हम वहाँ जल्दी आवो लागल हियो। ठीक। का होलो मामा? मामा बोलो है। देख बेटा बाबू, खुद पे ना करो पर भी काबू, जब तू ये फोटया देखबू। और जानो ही बेटा बाबू, एकर नाम है तब्बू, ई छोड़ी के नाम है तब्बू। आए रे बेटा, ई फोटया देख के भरला तो पेटा, मतलब तोरा फोटया पसंद एलो कि ना एलो, तोर पर जचलो कि ना जचलो। आपन पास रखी तस्वीर, न तो हम दबो एकरा चीर फाड़ दे। इतना सुंदर लड़की के तू देवी फोटया फेर। लड़कियां सुंदर रहो चाहे बांदर रहो, लड़की तबू रहो चाहे खुशबू रहो चाहे बदबू रहो, हमरा ना तो फोटो देखना हो, ना हमरा शादी करना हो, ना हमरा फोटो पसंद करना हो। आज हम मोबाइल में सब सुन रहबे, एखिन का का बतियात हिन से। ना हमरा शादी करना हो, ना हमरा बर्बादी करना हो। कहे रे? कहे कि हम दूसर। हे भगवान, हमर मुँह से का निकल गया था ले, अभी ना बतेबे न के घरा में बवाल हो जतई। का होलो रे, चुप हो गेली? बोल बोल, रुक कहे गेली? पूरा बतिया बोल, कौन दूसर? बता दे बाबू, बता दे, हम इनके बारे में बता दे। हम ना बतेबो यंत के बात, अगर हम बता दबो तो तुरंत बरसावो लगबी हमर पर जूता चप्पल और लात। अगर ना बतेबी तू तो आज खाल ना मिलतो तोरा भात। जो जो यहाँ से जो, हमर दिमागवा मत चाट। हमर वजह से लड़ाई हो रहा है। चैने ओने यहे तेरे भटकित रहबी जने तने, सदिया ना करबी ता। जो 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 जो, ऐसे भी हमरा शादी भी ना करना है। किमिया ममा गोसाल गलथीन ई दादी। आए हो बाबू, यहाँ का होलो हो? ममा गोसाल गलो हो, यहाँ लड़ाई होलो हो। ममा का कहल को हो? का कहियो भोजी, हमरा आवो लागल हो बड़ी रोना। जानबे करो ही जकर से प्यार करो ये ओकर नाम हो सोना। ममा सब हमर बात ना मानो लागल हथुन और कहो लागल हथुन ले पसंद कर ले फोटो बाबू जे लड़किया के नाम हकै तब्बू। देखियो तनी फोटोया कैसन हो। देख लेन त। लड़किया तो ठीके है, यहे धधा लगल है। कितना सुंदर फोटोया हो। लड़किया तो ठीके हो, लड़किया ठीके हो से सदिया कर ले। लड़किया तो ठीक है लेकिन हमार मनवा में तो सोना है नी। अब तू ही बता भाभी हम का करियो। हम तो इतने कहबो कि शादी घर वाला के ही मर्जी से करना चाहिए, नहीं तो बाद में बड़ी पछतेबी। अपन पसंद से करबी ने तो खूब पछतेबी, खून के आंसू रोबी। तू ठीक को ही भाभी, शादी तो घर वाला के मर्जी से ही करबै। शादी तो घर वाला के मर्जी से ही करबै। तू ठीक को ही भाभी, शादी तो घर वाला के मर्जी से ही करबै। शादी तो घर वाला के मर्जी से ही करबै। सबसे पहले हम सबके मनेबै और सबके मर्जी करवेबै। लब के अरेंज कर देबै, लव मैरिज के अरेंज मैरिज करवा देबै, तब कसन रहतै। हो ठीक रहतो हो। हमर सपना टूट गले, अब कोई फान फान ना करबै। कौन हलो फोनवा पर हो? हम फोनवा तो काटबे ना करलिए, फोनवा पर हलो सोना। हमरिन के सब बतिया सुन ललको नी। हाँ दिला काहे तोड़ले चिड़ैया का करले है खेता में। का करबी मटिया बहिन? दखिन चूल्हा जाके खोंड हो गला खोंड। चूल्हा के रोज 2 गो मुँह, लेकिन अब 3 गो हो गला हा। आर उ हमर जेनी का करले हो? उ का करतो, घरा में होतो सुतल होतो। ऐसन बात है। चाहे बोलेत होतो, चाहे हासेत होतो या बात करेत होतो। हाँ। केकर साथ गे? ना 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 बप्पा, हम ना चिन्हेबो, तू खुद जाके देख ले, हम केकरो बीच में ना एबो, हम अपन माटी ले सो लगल ही। लागो हो ये ना बते तो अब हमरा खुद पता करो पारते। गले देखली ने, हमरा बोलेल भी ओरिया है, बतियाल भी ओरिया है, काम भी करेल ओरिया है और लहरावेल भी ओरिया है। आज तो भौजी के पता चलिए जते। आज हम काना आड़ के सब सुनबे कि एखन काका बतिया थिन से, सब सुनबे एखन के बतिया। बड़ी गड़बड़ी हो गलो हो, जल्दी जल्दी जो नहीं तो कोई आ जतो। आ जते ना, आ गेलियो और का गड़बड़ी भलो से हम सुन ले लियो। जल्दी जल्दी कर हो, जल्दी जल्दी पहन, जल्दी जल्दी कर, कोई आए तो तोरा जाल ना दतो। ना हम कपड़ा उपड़ा ना पहनबो, हम यही तरे जाबो हम। अभी जहाँ जाना हो तहाँ चल जो, तुरंत के हम बाद में पता लगाओ हियो। जो हो जो जल्दी हो कुछ कर लो तो तब जाइए, हम भी दादी के समझेबो। हाँ ठीक जो, अब जाइए हम जल्दी जल्दी जबे और सोना के गलत करे से रोकबे। बड़ी सुंदर है, हम तो एकरे बनेबे, छोट नटिन पुतो बड़ी सुंदर है, नजर ना लगे। ई का हो रहल घर में गे? का होलो बेटा? का होलो? ई घर में बहुत कुछ हो गलो और हो रहल हौ, और ई सब तोर वजह से हो रहल हौ। घर के बड़ बुजुर्ग टेंट रहबे न करबी त छोट आदमी मनमानी करबे न करतौ। ई घर में मनमानी हो रहल है मामा। बुलाओ बाबू की। तू ठीक है कोई बेटा, ई घर में सब अपन मनमानी करो हेतुन, अपन मर्जी से चलो हेतुन। ए लड़का, ए लड़का यहाँ आओ, आओ। देख मामा, आज हमरा रोक मत, आज हमरा जाल दे, आज हमरा बड़ी इमरजेंसी है। कहाँ तोर गाड़ी छुटल जा लगल हो रे? हाँ मामा, एकरा जाल दे, एकरा ना रोक, एकर आज एकर बड़ी इमरजेंसी है। बड़ी तू देवरा दने पार्टी घिचो ही हो, का बात हो? ठीक हो तू चल जियो ले, लेकिन ई बताओ कि तू शादी करबी कि ना करबी? हम ना करबो सदिया त हम ना करबो। हम तोरा करो पड़तो और ना करबी त घर से निकल जो। ठीक ता, तोर घर तोरे मुबारक, हम घर छोड़ के जा लगल हियो। हाँ मी शादी करा के रहबो त करा के रहबो। हाँ मामा, आज तू फॉर्म में एली है, आज तू ठीक बोले लगल ही। अगर तू यहे तरह टैट रहतिल ने त ई सब हेन बहकाथुन हेल नाही। हम ई जबरदस्ती के शादी बर्दाश्त ना करबो, एकर से बढ़िया हम घरे छोड़ दबो। आए हो आए, ई कौन सा तरीका है बड़ बुजुर्ग से बात करे के? तू अपन मतलब और जिद के लिए बड़ बुजुर्ग के लिए लिहाज ना करबी और दादी माँ के इस तरह से पलट के जवाब दिया जा है, जो जाके जल्दी माफी मांग। लेकिन भाभी तू भी तो देख सको ही कि किस तरह से हमारे से जबरदस्ती कर लागल हथिन। पहले तू दादी माँ से माफी मांग। हो हम तेरा का कहती ना सुना दिए थो। ठीक हो, तू कही थी इसीलिए हम माफी मांगे थी। आजकल बड़ी भाभी के बात मानल जा लगल है, देख रहल ही भैया। माफ कर दे हमरा मामा, दिल से सॉरी। पहले मुहा लगल बोलबी ओरी बोरी, फिर बाद में बोलबी सॉरी, रख ले अपने पास सॉरी। हम तोर कहला पर माफी तो मांग ले लियो, लेकिन हम ई शादी कभी ना करबो। बहरे इंसान। मामा से हम हमरा बड़ जोर जुगन बोले ना लगो, लेकिन हम बोल दलियो। का है कि जब घर में आग लगो है ने तो हमरो बुझावे के फर्ज बनो है, इसीलिए हम बीच में टपक गलियो और टोक दलियो, से गलती सलती माफ करिया ले। हमें भी कहल चाहिए कि जब बाबू सदिया ना करे तो कहल जबरदस्ती करे लगल ओकर साथ। अगर जबरदस्ती ना करबा ने तो बढ़िया रहतो, गलती सलती माफ करिया ले। आएंगी मम्मा, जब तू राजी ही, भैया राजी है, हम राजी ही है, तो ये भोजी के का दिक्कत है? जरूर कुछ दाल में काला है। तो ठीक है बोलो ही, हमरो भी दाल में काला लग लगल है। अगे आजकल कौन लड़का लड़की बोलो है कि हमर सदिया करा दे से? बाबू के इन्हें साल भंडरा नमियन सदिया करा दी, हमहू तैयार हियो नाचे ली। अब हमरा जे बोले खला से बोल दिलियो, अब तोरिन समझा जा हियो। अब जितना जल्दी होता है उतना जल्दी बाबू के शादी करा दबई। तोरा इतना हिम्मत, तू कैसे सोच ली कि कूद के मर जाबे से? तू ना सोच ली कि हमर का होता से? हम यहाँ चौकेल थोड़े रही, हम यहाँ सांप देखे ले ले। तू सांप देखे लिए ली है? हाँ, तू का सोचली हम इतना बुढ़बा की तोर चलती मर जेबो। अब हमरा जान में जान अलौ। हम सोचलियो कि तू मोबाइलवन सब सुन लली, से सोचलियो कि तोरा गलत फैमिली भे गेल होतो, से गुने हम जल्दी दुरल दुरल ले लियो। लेकिन अब हमरा कोई टेंशन न खो, ता गलत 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 पलत ना सोचुले। हाँ ठीक ता। अगर तुहन के वीडियो अच्छा लगा तो लाइक कर, शेयर कर, कमेंट कर, अपन 5 दोस्त के व्हाट्सएप पर शेयर करेले ना भूले।